तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी में भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम। हाथ ऐसे, एला चपकना नहीं, एला बजाना है, अउ ओंठ चटके हे तेला उलाना है, तब कथा म आनंद ही जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। बोलबे त वो अंते ल देखथस। ये ताली ल बजाना है, भगवान के नाम ल गाना है, तब कथा म आनंद ही। कैसे? नहीं त मैं 3 घंटा ल इसने बिता दूं, मैं बता देत। कथा शुरू करना है, भगवान के नाम लेना जरूरी है। हाथ ऊपर जोरदार, अउ जे ताली नहीं बजाए, तो धक ले दे ओला। जाओ उधर करेला चना चूरे खाबे कहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सब ला ताली बजाना है, मन आनंद हो जाए। तागा, मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न हो, ए पहुना। बता दे ओला, वो छुट्टी है का, ओकर कथा? अब भोरहा मत रबे, तीन नहीं देखत हे कहीं। सब ला ताली बजाना है। मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न हो, ए पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी, जय हो। मोर दुर्गा दुलौरी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न हो, ए पहुना बन के आवे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ताकत भर जय बोलना है जोरदार। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही दे नारी मन बर पति देवता है। तुमन बन जाओ गौरी, मन बन के गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। अजी देवलोक में, देवलोक में निवास करे राजा। निवास करे राजा। इंद्र देव जी, जय हो। इंद्र देव जी और शची है महारानी। शची है महारानी। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो देवलोक के राजा कोन हे जी? इंद्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन के राजा के नाम इंद्र हे। अब इंद्र के पत्नी के नाम का? शची। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब देवलोक में अमृत तो पिया दे भगवान। कैसे? अमृत पिया दिस त भजन ल नी करतिन का देवता मन। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथ न गावा। ये मानव तन ल उत्तम बताहे, तेकर कारण का हे? एकरे सेती भजन होथे इसने, वो देवलोक में इसने नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वहाँ होबे करही त नाचा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर हे। काम देवता जोकड़, रति हे नजरिया, अउ चित्ररथ पेटी मास्टर, दू झन ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे। हे नी? अउ अप्सरा मन नृत्य करत हे, अमृत भगवान पिया दिस, लेकिन देवता मन भजन ल भुला गे, भगवान के नाम ल भुला गे। अउ का देखत हे? नाचा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। नाधिनी ना नाधिनी, नृत्य चलत हे। एक झन डांसर नाचही, तहां दूसरा डांसर आ गे। अ तिहीच मोंजरा पाबे, हमू नाचबोन कि। वो गप गप ले तोप डारिस ददा इसने। ये दे, ये माता मन के मर्यादा। एती ल देख ना वो, ओला कोचक तोला। एती ल देखो, कथों अंते ल झन दे। हे नी? ये माता मन के मर्यादा हे। एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। हमन ला नी कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुड़ ढांक। पानी जात हस, मुड़ ढांक। भात साग पोरसत हस, मुड़ ढांक। तीजा जात हस, ते मुड़ ढांक। ये दे। आजकल कहाँ पाबे, नावा नेवन्नी नाथे ते ढांके रथे। गड़प ले बिजली खंभा म झपा जाए। नावा नेवन्नी। आठे दिन होही तहन अतका, एका कनी टंगात हे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कह दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी हे। अब तुमन ला नी कहां दाई हो, नी आहे तेला कहात। अब अतकीच आदमी थोरे हे गा, अउ हे कई झन आएच नहीं। ता अच्छा नया कुड़ेरा वाला आगे, मैं नी जांव बहिनी, खाथों तहां सुतथों या। वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे एको कनी त आ जा कथा में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये माता मन के मर्यादा। वो डांसर मुंह ढांक ली, वो शुरू करत हे गाना दादा। घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल, फेर वो कथे, वो मोंजरा पाए लग गे। ये देवता मन हा नाचा देखे में समय बिता दी। भगवान अमृत तो पिया दे, लेकिन भजन ल भुला गे अउ जम्मो देवता नाचा देखे में समय बिता दिस। अब एक राक्षस भगवान के आराधना करत हे। कोन? अजी तारकासुर जी, तारकासुर जी तपस्या में लीन होगे। तपस्या में लीन होगे। ब्रह्मा देव को, जय हो। ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। जिंदगी के नैया पार कर जाना। जिंदगी के नैया पार कर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तारकासुर नाम के राक्षस रहत हे, भगवान के आराधना करत हे। ब्रह्मा प्रकट होके, मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं, का चाहिए वरदान में बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एके वरदान दे मोला महाराज। कइसे? मैं मरव झन किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। मैं मरव झन, अमर बना दे मोला। अइसे कही तब तो कहे लग गे, अरे ये लोक के नाम मृत्यु लोक हे बेटा, अउ जे जनम लेथे ते मरथे। हव। त वो रद्दा ल काबर छेल्ला कर देहो तुमन? वो तो हल पैक कर देहो। अब जान सुन के तीन चार घांव होगे पेलत हे ते। हाँ, उधर बइठ जाओ ना भाई, कुर्सी लगा के बइठ जाओ कर। हाँ, काबर हे? ले वो कर रहे रहते हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले चलो भजन करो। हाँ। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम, हाथ ऊपर जोरदार सबला। हाँ, ताली बजा के, ये पोपट खात हे तेला बंद करे ल का बोले। वो खाही हमन ला लालच बताए बर। हाँ, वो बंद कर देबे, भांची बाद में खाबे, आई। अउ घर में जाबे तहन खा डारबे। आघू म बइठे हे अउ लबालब झड़त हे कहाँ कुहाँ। हमला भजन वजन से मतलब नहीं हे दई। त जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। राम नाम ताली बजाव दाई हो, एला बजाना हे, एमे गाना हे। कई झन के चलथे ते नहीं चले। एला चूटे रहिबे त कइसे बन? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाव, एमे भगवान के नाम गा, तब कथा म आनंद आही। जोरदार। तग हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा राम। अइसे करनी, एको कनिक भगवान बर हाथ ला टांगा वो, खाली तरी डहर जात, स्वर्ग जाना हे ना। रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाए के रद्दा हे दाई ददा। हाथ ऊपर जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा जी प्रकट हो गे। अब ब्रह्मा ल कहे लगे, महाराज, मोला एके वरदान दे। का? मैं मरंव झन। अरे लोक के नाम मृत्यु लोक रे, बड़े बड़े मर गे ते बांचबे। त मैं अतका तपस्या करे हंव ते मैं मर जाहूं महाराज, कथे तोर ददा बबा नी बांचिस, ते काला बांच। ये जनम लेथे ते मरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते मैं मरी जाहूं का? कथे हव। त एक वरदान दे महाराज, जब मोला मरना हे ना, त शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरंव अउ दूसरा के हाथ में झन मरंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के बेटा के हाथ में मरंव किहिस ब्रह्मा, कथे काकरो हाथ में होय मरबे तो किहिस। जा, तथास्तु। अरे काकरो हाथ में होय मरना तो हे। ये आशीर्वाद दे दिस, अंतर ध्यान हो गे। तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे का? शंकर जी, हाँ। पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय। एती ल देखना वो, अंते ल देखथो, मन सुनइया हे का? वो कल हक कल देखत हे ओला। ई माता मन के गोठ ह कहाँचो जाय, तीन ठन ह नी सिराय। चाहे वो मंदिर जाय, चाहे कथा सुने बर जाय, चाहे कोनो शादी बर बिहाव म जाय, सबले पहिली दूसरा के साड़ी ल देखही वो। अई कतका के आ? बने लुद लुद लेहे के। ये तो तीजही हे। त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहे संदूक में। उहाँ दूसरा गोठ, का साग खाय बहिनी? रखिया बरी मुनगा तो हे। तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे। ओकर कई झन रहे, तोला का करना? अब भाई, आथे ते मन सुनइया चे का? कइसे? त मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे वो। एको ठन प्रतियोगिता म देखे हस? ये सब दुख के कारण हे, हे नी? मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे का? मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथो, दूसरा ला देखे ल कइसे जानथे? बल्कि अउ दुश्मनी हो जाय। मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे, नी मोहाय ददा, ता, बल्कि बने पहिरे रही तेकर बर अउ आँखी पटपटा जाथे। से कही ता, हे नी, ध्यान ला कथा म राखव दाई हो। अब ये जो ये जाते रही, तहू मन सुने ला हे, तइसने वहू मन आहे। से वो आँखी नाथे, उहाँ ल देखही ते ओकर बइठत ले देखही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर वरदान मांगे हे कि शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरंव। ब्रह्मा कथे तथास्तु, जा ओकरे हाथ में मरबे। त तारकासुर ज्ञानी हे ना, हाँ, वो वरदान मांगे, तर्क लगा हे। कइसे? शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे, अउ शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त मई लोगन नी आय, मई लोगन नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मैं मरंव नहीं, अउ नी मरहूं त देवता मन ला मैं दुचरहूं। देख, कइसे वरदान मांगे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के पत्नी सती, वो मइके में जाके मर गे। देखे, जे जादा दई घर, दई घर कथे नी, वो मरथे। तुमन ला कहत हों, ददा मन तो अपन दई घर में हे बिचारा मन, तुमन अपन अपन दई घर ला छोड़ के आए हव। कइसे? त शादी होगे नी, त गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताव। कइसे? हर बात में अपन दई घर के बड़ई मत करव। कई झन माता मन उसने, "हमर माँ, हमर माँ," अइसे किहिस नी, समझ जा। हाँ, ये दुखही जादा दिन नी जिए कही। सती माता ल कतका मना करिस शंकर जी, "अरे झन जाबो, दई घर हे ते नेवता नी दे, तिहाँ थोरे जाबो। अब जाबो दई, अई वो, जाबो, ले जा।" सबर दिन बर चल दिस बिचारी। कइसे? त पति का अपमान नी करना हे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर बात में कई झन माता मन अपन दई घर के बड़ई मारे, "हमर माँ, हमर माँ," वह बोलेरो ले हे ते हमर माँ घर। अब तोर अपन बर ले हे, तोर बर थोरे ले हे रे भाई। कइसे? हर चीज में अपन कई झन माता मन अपन दई घर के बड़ई मारे, उमे पति का अपमान होथे, अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे, अउ जा उधा। अब इहाँ तोला मजाच नहीं हे, दई घर रबे, तलाक होथे, अउ काय? त ये 2 साल होगे, मैं पेपर में पढ़े रहे हूँ, नावा नेवन्निन के तलाक होगे वो। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस, हफ्ता दिन बीता नहीं पाइस, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ये नहाई नहीं दुखही, एक हफ्ता नहीं नहाही ते बसौना ल कते राखही वो। इहाँ एक दिन हे नी, 1 घंटा बर घर ले निकलबे तो वहाँ रंग रंग के सेंट निकले हे, क्या चल रहा है, फॉग चल रहा है, मनमाने सेंट छींचबे त रामायण सुने ल आबे ते। अउ हफ्ता दिन ले नी नहाही ते बसौना ल कोनो राखही?" कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी नहाही तेकर सेती तलाक होगे, त पति अउ पत्नी में सुमति नी रहे, गिरस्ती चलही कइसे? त सुमति राखव, गरीब घर आहे त ओकरे हिसाब से जीवन ल ढाल ले ददा, परिस्थिति ल अपन हिसाब से मत बना, जोन परिस्थिति हे तेमे ते ढल जा। काबर माता मन ल त्याग के जीवन हे ना, अब मइके में सब राज रानी हे, बेटी मन अघवा के पहिली अपने खाही, मैं खात हों माँ कथे, जान बेटी हेर अउ खा ले। अउ ससुरार आ जाबे त सब ल खवाबे त खाबे, अउ पहिली ल खा देबे तोला खबड़ी कही। वो पहिली रांधथे, बोज डारथे त हमन ल देथे दुखही। कहाँ कहाँ आगे हमार घर। देख, त माता मन ल लक्ष्मी माने गे, अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। कइसे? हरो नी? पहिली का नावा नेवन्निन आथे त कलश नी राखे रथे वो। कलश ले बेटी, एला जीवन में, हाँ, प्रवेश कर, एला उंडा दे के जीवन में एके घांव शादी हो के आबे ता, अउ वहाँ 17 झन ल बनात रबे त उंडाते थोरे रबे ददा। वो तो उंडा डारे, अउ के घर ल उंडही हो। त बेटी माई मन बर बिहाव हो के आए हो बहू बन के, त लक्ष्मी हो, खंडहर हे तेला महल बना, महल ल खंडहर झन बना। कइसे? वो 2 पइसा हे तेला बचा के राख। त कई झन मन तो चोट्टी, घर वाला के जेब में 500 हे नी, 200 गायब हो जाथे। कहाँ गिस? हमन जानत हन, जेला पाथस तेला देथस, अउ चोरा हे, दोखही। काबर वो सेलिंग करही वो। त उसने नी भाई, लक्ष्मी थोरे चोट्टी होही वो। हाँ, तोर हाथ के पुरजा, तोला दे दिही ते बाँचे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे करम ल बना के राखव, तब माता मन के पूजा होही रे भाई, अउ घर में तोला लक्ष्मी के उपाधि मिलही। कइसे? हबर हबर जेला पाबे तेला खाबे, काकरो जेब के नी बचाबे त थोरे लक्ष्मी आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता जल के राख होगे, शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय तब लइका नी आय, अउ लइका नी आय त मैं मरंव नी, अउ नी मरहूं देवता मन ल मैं मारहूं। अइसे कहिके तारकासुर डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस। दगा अजी देवलोक में, देवलोक में आक्रमण किए भैया, आक्रमण किए भैया। देवता मन ला, जय हो। देवता मन ला मारन लागे संतो, मारन लागे संतो। हाँ, ताली ल बजा। हाँ, तोरे सेती 2 मिनट ब्रेक हो गिस। हे नी? सब ला ताली ल बजाओ, चुप्पे रथे नी, मैं ओला बोली देथंव मैं। अब ओकरे बर तो आए हन भजन करे बर, नहीं गा? हाँ, सब ला ताली बजान, लब ले जीभ ला मत लमाए कर, मोला डर लागथे उसने। ये लील उला दिही का रे कही। एक झन जीभ लमइया दई हे नी, काली माता, एती ल देखबे तहाँ अइसे करथे वो। तब हमला डर लागथे, कंकाली ने कहा, पहली ढोलक के वाला ल झींकही वो। हे नी? सब ला ताली बजाना हे, हैं? त गा। कान्हा my dear मस्ताना। टांगों डिस्को हे वो। अब डोकरी ढाकरी मन डिस्को ल बने कथे, कही खाऊ मन शुरू करत। हाथ ऊपर, सब ल ताली बजाना हे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, मस्ताना, my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तारकासुर आक्रमण करे ले देव में लोक में, देवता मन नृत्य देखत हे, नाचा देखत हे गा। हाँ, जजब मरई मारिस ददा। देवता मन कथे, "कोन यार अलकरहा मारथे ते ह?" एकर नाव तारकासुर हे जी। देवता मन सब ल खेद दिन अउ गद्दी में बइठ गे अपन। इंद्रदेव कहे लगे, "कोन हे इहाँ?" एकर नाव तारकासुर हे। तेकर मरना काकर हाथ में हे? अरे ब्रह्मा वरदान दे हे जी, चलो ब्रह्मा करा। जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंच गे। ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाए। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइसे के पेट में मइसे। जा बेटा तोर दाई के पेट में आई कहीं। दाई के पेट में भेजथे का? धुन परसोदम ददा के पेट में भेजे। ओकर बबा नी बांचे, मरीच जही, मैं बतात। माता मन ल जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही हो। सृजन के काम ब्रह्मा के। कइसे? अब ब्रह्मा च लोग लइका बनात। हव। अब हमीच मन ल थोरे, हमन ले जादा दूसरा जीव ल बनात। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहूँ। 10।